महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। फिर क्यूकर लागेगा? के तो मेरे टिक्की बिंदी काढ दो। अच्छा। के मन्ने चुन्नी दे दो। कोई चूंदड़ी दे दो जी फिर इसने, थम दे दो जी। दे दे, चूंदड़ी दे दे बेटा। पहले जब वो रामकुमार खालेटे सांग नहीं करे, छोरे बण्या करते थे लेडीज, ये तो इब ओरिजिनल ते ही भाई एक 10-20 साल तै। ताली बजा दो भाई, लेडीज बना रहा हूँ इसको, बिल्कुल सांगी बना के छोड़ दूंगा। हम बजा के लावी तू। हाँ। हाँ भाई, कैमरा वाले सन्नी पुरोहित, बिल्कुल बढ़िया बना। हाँ भाई, खांडेराव परी। कह दे मुसाफिर। मैं मुसाफिर नहीं हूँ। और? मैं कड़दास लेके आया हूँ तेरे पास। करो। खांडेराव परी। हाँ। मेरे को तुझसे शादी करनी है। हम्बे, नू ही ले ले नौसी। आए 5 मिनट नहीं हुए, आते ही ब्याह करना तने। चला जा। देख खांडेराव परी, शायद तू मुझे नहीं जानती। नहीं जानती? पहले मेरा परिचय तो पूछ ले, मैं हूँ कौन? कौन है भाई? इस नगरी का नाम क्या है? नगरी का तो तामोल नगरी है, पर तू कौन है, मैं नहीं जानती। तामोल नगरी का राजा कौन है? श्याम धाम। राजा श्याम धाम का बटेऊ हूँ। बटेऊ। उसकी लड़की रतन कौर का घरवाला हूँ। इस आधे राज का मालिक हूँ। ओहो। और मैं राजा होने के नाते तेरे से निवेदन नहीं करूंगा, आदेश दूंगा, मेरे से शादी कर। और ना करूँ तो? ना करेगी तो तेरा जन बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जन बच्चा तो किमे सा ही कोन्या अभी। अरे तेरी माँ, बाबू, बेबे, किमे तो होगा। सबने मरवाओगा? सबने मरवा दूंगा। तो महाराज, मैं वैसे ही किसी मूर्ख आनंद, मतलब आपके दिमाग की परीक्षा लूंगी, मैं किसी पागल आदमी से शादी नहीं कर सकती। मैं बहुत बुद्धिजीवी हूँ। तो मैं कुछ सवाल करना चाहती हूँ आपसे, अगर उन सवालों के जवाब आपने ठीक ठीक दे दिए तो मैं ब्याह करूंगी। अगर मैं तेरे सवालों के जवाब ठीक ठीक दे दूं तो कर लेगी? सोचूंगी। खांडेराव परी, सीधी सीधी लाइन पे आ जा, नहीं तो लाइन पे लाना मैं जानू हूँ। चलो, सवालों के जवाब दो, फिर मैं इतना मंथन करूँ अपने दिमाग में। तू सवाल कर और मैं तेरे जवाब दूंगा। सुन ले। ओए पीठ फेर के भाज गए। अरे कौन, कौन भाज गए? पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो। मैं कोनी भाजूं। अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। पीठ फेर के भाज गए, पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। कर ले सवाल। अब देखना, पहले बता दी हरी मिर्च ने बात। कुछ भजन ऐसे होते हैं जो देखे जाते हैं, डूंगा मार दो तो नींद सी खुल जा, हा हा, जय माता की, जय माता की। लेकिन ये जो बोल है, इन शब्दों में बड़ा वजन है। ऐसे सवाल और ऐसे जवाब शायद आपको वेदों में ना मिले, ग्रंथों में ना मिले। पंडित लक्ष्मी चंद एक सूर्य कवि हुए, ब्रह्मज्ञानी थे। अब ये सवाल सुन के आप अचंभा करोगे कि इनके अर्थ क्या है। पहले सवाल, फिर जवाब। सुनिए क्या लिखा। अरे कौन देवता तपे रोजाना? कौण देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? हाँ। कौण सांझ ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? हाँ। कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? अरे कौण पखेरू बिना पंख के, कौण पखेरू बिना पंख के, कौण सै बिन काल बता दे? कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे? मैं उसकी गैल्यां, उसकी गैल्यां ब्याह करवा ल्यूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्यां ब्याह कर ल्यूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। ओए कौण जगत में एक है भाई, कौण जगत में एक है, और कौण जगत में दो? बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क। ये सवाल थे, ये पकड़, यो कन्यादान है तेरे ब्याह का। कदे और बोलो। देखे गया सवाल, एक बार दोबारा बता, मैं जवाब दूंगा। खांडेराव परी। कौण देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? एक ऐसा देवता है जो आग में तपता है रोज, एक दिन की भी छुट्टी कोनी, और कौण रोज नहावे है? कौण शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? हाँ। कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? और पूछ। कौण पखेरू बिना पंख के, कौण सै बिन काल बता दे? हाँ। कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे? मैं उसकी गैल्या ब्याह करवा ल्यूं जो पूरे मेरे सवाल बता दे। और फिर? फिर सबसे अहम क्वेश्चन यो है कि कौण जगत में एक है, कौण जगत में दो? अब सुनो लोगो, सूर्य देवता तपे रोजाना रे, सूर्य देवता तपे रोजाना। ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ ने सब घर आवे, हुआ सवेरा जावण आली। इंद्र देवता सब रस उगले, ये धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पाख तार, जीव पखेरू बिना पाख का। नींद सै बिन काल बता दूं, आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। न्यू और बता, अब कौण जगत में एक है, कौण जगत में दो? कौण एक और कौण दो? अगर आपको बात अच्छी लगे तो मेरी बात सुनने के बाद आप ताली बजा के इसको बता देना। थोड़ी सिफारिश सही ना बिचौलिया की। के पूछा? कौण जगत में एक, कौण जगत में दो? भाई राम जगत में एक है। ओए राम जगत में एक है। और चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। राम जगत में एक है और चांद और सूरज दो। दो। इब बता। बढ़िया। सवाल जवाब ठीक हो गए? बिल्कुल बढ़िया। इब इसका मतलब तू 50% मेरी बहू बन गई। हम्बे, 5 एक परसेंट मान बे। हैं? ये तो मेरे सवाल थे। हाँ। अब मेरी कुछ शर्त और हैं जिनके आधार पे मैं रहूंगी। ए खांडेराव परी। हाँ। क्या चाहती है, तो ब्याह करेगी, नहीं करेगी? भाई, शर्त है, अगर वे मानेगा तो ब्याह करूंगी, नहीं, नहीं करने की। ये शर्त कैसी है तेरी? कि मेरी गेल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं सै, और एक आधी नहीं, 16 शर्त पुगानी होंगी, हांसी खेल नहीं सै। 16 शर्त? हाँ। कमाल कर दिया, एक आधी भी 16 शर्त है। 16 शर्त। ले और कन्यादान ले ले तू अपना। हाँ। हरी मिर्च ना, हरी मिर्च ने कोन्या पुचकारे, खांडेराव परी ने पुचकारे है। सूबेदार छत्रपाल जी भी 500 रुपये आशीर्वाद देते, जोरदार ताली सूबेदार जी के लिए। तेरी शर्त के है, बता। शर्त ये है, मैं कुछ एक के नाम गिणवा दूं। नाम नहीं, शर्त गिणवा। हाँ, थोड़ी ही गिणवा दूं। हाँ, बता, सारी बता। हाँ, कदे तेरे पां नी बिचूं। हैं? कदे तेरे पां नी बिचूं, तेरी पिंडी कोनी बिचूं। उस पर बिछवा लूंगा, कोई बात कोनी। हाँ, कदे तेरे सेज नी बिछाऊं। आप बिछा लूंगा। कदे तेरा खाणा नी बणाऊं। अपने आप बनवा लूंगा। कदे तेरा पाणी ताता नी करूं। छम्मा पे करवा लूंगा। कदे तन्ने नुहाऊं नी। आप नहा लूंगा। और एक सबसे बड़ी बात यो कि दिन में रहूंगी, रात ने नी रहूं। के? दिन में रहूंगी, रात ने कोन्या रहूं। रात ने कित जागी? किधर जाओ? देख खांडेराव परी, अच्छे घर की औरत बाहर नहीं जाती रात को। देख, मेरी तो ये शर्त, अगर तू माने तो ठीक है, नहीं मैं चालूं अपने घर ने घणे। रुक, रुक, रुक। खांडेराव परी, तू दिन में रहेगी, रात को नहीं रहेगी। ना। अगले दिन फिर टाइम पे आ जाएगी। हाँ। ये शर्त तेरी मंजूर। मंजूर। तो एक और शर्त सुन ले, सबतै आखिरी, सबतै तोड़ की। कदे तू मेरे तै बोल्या। हाँ। तू मेरे तै बोल्या तो तू मेरा गुलाम, मैं तेरे तै बोली, मैं तेरी गुलाम। ए, पागल तो नहीं है तू? मैं बोल्या तो तू तू बोलते तू गुलाम, मैं बोलते मैं गुलाम। यार, अच्छी शर्त लगाई तन्ने तो यार। ये शर्त तेरी गलत है। ना गलत हो बेशक ले, मानने तो ठीक सै, नहीं मन्ने तो गैल छुटाणी तेरे से। ब्याह करूंगा तेरे सागे करूंगा, या शर्त भी तेरी मंजूर। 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 तो थोड़े सवालां के जवाब और दे। और भी रह गए? और रह गए। ए, तेरे क्या अच्छा ब्याहड़ा करेगी तू तो। सुन ले। बस। अरे किसने मांग्या? छोरे। ए, रुक जा। अरे रुक जा। रुक गया, रुक गई। हाँ। घर में न्यू कूदती तो रहेगी, जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में कूदूंगी, रात ने तो एकलो ही कूदिए। किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी आच्छी, हाँ। किस तरियां का आच्छा भूप, कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौण करते दान जगत में, क्यांके भरे रहे भंडार। कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। कौण जगत में जागता, कौण जगत में जागता, अरे कौण रह्या पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। इस तै आगे तेरे कोई सवाल? ना। नहीं है? आखिरी। अब झांकी थोड़ी देर बाद आएगी, तो सांग छेड़ रखे मैं। हाँ, कदे झांकी लेके आवे। दोबारा सवाल बता दो, सबकी समझ में आ जा। किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? कौण चाहवे जो रोज बारिश हो? अरे एक माणस न्यू कह रहा, धूप लिकड़े रोज। कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप? आगे। और किस तरियां की नगरी अच्छी, किस तरियां का अच्छा भूप? भूप मतलब? राजा। राजा। हाँ। ठीक। कौण करते दान जगत में, क्यांके भरे रहे भंडार। हाँ, हाँ। कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। हाँ। और तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। बिल्कुल होवेगा। कौण जगत में जागता, कौण रह्या पड़ सो। इब सुन ले। सुना। माली मांगे रोज बरसणा। माली मांगे रोज बरसणा। देखो, माली मांगे रोज बरसणा, एक धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा पालक अच्छा भूप, साजन मांगे रात चांदणी, एक चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। अरे दानी करते दान जगत में रे, दानी करते दान जगत में। धन के भरे रहे भंडार, रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज घर पड़ती मार। तेरा मेरा ब्याह हो जाते, खुश हो जागा यो परिवार। तेरा मेरा ब्याह हो जाते, खुश हो जागा यो परिवार। न्यू और बता दे, अब कौन जगत में जागता, कौन रह्या पड़ सो? कौन जागे अर कौन सोवे? सोवे। बात अच्छी लगे तो ताली चाहूंगा, आखिरी लाइन है, सुनने के बाद अगर बात अच्छी लगे तो। आड़े कितने माणस जाग रहे हैं, लेकिन फिर भी एक आध पड़्या सो रहा है। लेकिन नहीं, इनका सोणा नहीं है बेटा, बात समझने की, आप स्टूडेंट हो ना, समझना ये बात। कौन जागे, कौन सोवे? इब सुन, लोगो पाप जगत में जागता। ओए पाप जगत में जागता। और धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुलह हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुलह हो। पीठ फेर के भाज गए, पीठ फेर के भाज गए, अरे माणस आए दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुलह हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुलह हो। आपको सब जवाब ठीक लगे तो ताली बजा के बता दो एक बार। अब शादी कर ली विक्रमाजीत ने खांडेराव परी के साथ में, अपने घर ले आया। खांडेराव परी शर्त के मुताबिक किसी से बात नहीं करती थी, अगर बात करेगी तो गुलामी भोगनी पड़ेगी। दिन में रहती, रात को कहीं चली जाती। एक रोज विक्रमाजीत कहते, जो चार जिंद, चार वीर थे, कह रहा, "पता करो या कित जा है?" वीरों ने आके बताया कि राजा साहब, आपकी घरवाली खांडेराव परी सांझ दिन छिपते ही महल की छत के ऊपर जाती है। एक उड़न खटोला आता है, उसमें बैठे और स्वर्ग लोक में जाती है। इंद्र के दरबार की परी है, नाचती है वहां जाकर। एक रोज विक्रमाजीत खांडेराव परी की नजर बचा के उड़न खटोले के नीचे जाके चिपक गया और अपने वीरों के साथ, खांडेराव परी के साथ उड़न खटोले में नीचे चिपक के स्वर्ग लोक में चला गया। उस दिन इंद्र की सभा में 33 करोड़ देवी देवता आ रहे थे। कोई बड़ा, कोई ऐसा फंक्शन था, प्रोग्राम था, जिसमें खांडेराव परी का डांस का, नाचने का प्रोग्राम था। विक्रमाजीत ने अपने जिंदों को कहा, "भाई, आज सांग काढेंगे इनका बढ़िया वाला। क्यूकर? एक काम कर, जो तबला बजावे, ढोलक बजावे, तबलची, एक किडनैप कर ल्यो।" तबला बजाने वाला उठा लिया, किडनैप कर लिया, अपहरण कर लिया। इब खांडेराव परी, चारों तरफ देवी देवता बैठे, नाचने के लिए तैयार हुई। ज्यूं ही एड्डी धरती में मारी, वा पाछे ढोलक की थापण लगी। ज्यूकर बावले ढुंड में ऊंट देखे है खड़ा होके, चारों ओर को न्यू देखे खांडेराव परी, कित गया तबला आला? परेशान हो जाती है। दूसरे बाजे वाले ने बताया कि जी वो तो आया ही कोई नहीं लगे आज। डर जाती है खांडेराव परी के इंद्र भस्म कर देगा तेरे को। घबराए मन से आवाज लगाती है कि यहां पर जितने भी लोग बैठे हैं, क्या किसी पे तबला बजाना आता है? भेष बदल के विक्रमाजीत ने हाथ खड़ा करके, साहब, मैं बजाना जानता हूं, पर इतना बढ़िया नहीं आता, कदे पाछा धमकाओ। खांडेराव परी बोली, भाई तू आजा बजा दे, मैं जमा पिटा पड़ा है, तू आजा जिसा बजाओ, बस काम काढ लेंगे अपना। भेष बदल के विक्रमाजीत ने तबला बजाया, इतना बढ़िया तबला बजाया कि जितने देवी देवता आए थे, किसी ने भी खांडेराव परी के नाच पे इनाम नहीं दिया। जिसने भी इनाम दिया, तबले वाले को दिया। अर वो विक्रमाजीत भेष बदल के तबलची बण रहा है। इनाम ले गोज में घाल ले, इनाम ले गोज में घाल ले अर तबला बजावे। सुबह के 4 बजे जय बोली प्रोग्राम की। खांडेराव परी को अमृत गंगा में स्नान करके वापस मृत्यु लोक में आणा था। वीरों की मदद से खांडेराव परी से पहले विक्रमाजीत अपने घर आ जाता। आके रतन कौर को बोले, "रतन कौर, तू के कह, या गूंगी जो है," उन्हें गूंगी कहते थे साहब, खांडेराव बोले तो गूंगी कहेंगे, "के या गूंगी बोलती कोन्या?" बोले, "हाँ साहब, या बोले कोन्या।" बोल्या, "आज बुलवा दूं?" रतन कौर बोली, "क्यों महाराज मजाक करे, वा गूंगी सै, बोले कोन्या।" बोला, "आज बोलेगी।" "क्यूकर?" "के तू मेरे साथ रतन कौर एक नाटक कर, मैं सो जाता हूं झूठ मूठ को, जब खांडेराव परी आए मेरे को जगाणा, अर मैं उठ के तन्ने धमकाऊंगा, our new कहूंगा कि मैं सुपना देख रहा था, सुपना खराब कर दिया मेरा। अर तू बस न्यू पूछ लिए कि साहब के सुपना देखो थे, अर जो मैं सुपना बताऊंगा, ऊकी माँ भी बोलेगी आज।" अब विक्रमाजीत का रोल मैं कर रहा हूं, अब रतन कौर का रोल मैं हरी मिर्च पे करवा रहा हूं, और खांडेराव परी गूंगी, वो छम्मा तिवारी को बना रहा हूं। तीनों सुनाएंगे, एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली, बी फ्लैट कर दो। रतन कौर। जी महाराज। रात कित था तू? रात में एक प्रोग्राम देखण गया था। कड़े? वेद पटवारी जी के यहाँ। अच्छा। तू न्यू कह करे हमेशा के वा गूंगी खांडेराव परी, वा बोलती कोन्या। ना, वा ना बोले। अगर आज मैं उसने बुलवा दूं तो? बोले कोन्या वो। मैं बुलवा दूं तो? मान जाऊंगी। मान जाएगी? हाँ। मान जाएगी? हाँ। तो एक नाटक कर मेरे साथ। क्या? मैं सो जाता हूँ झूठ मूठ को। अच्छा। और जब वा गूंगी आवे, तू मन्ने जगाइए। ठीक। मैं तन्ने धमकाऊंगा। हाँ। देखे, मार भी सकूं तेरे, कद बुरा मान जा तू। धर दिए। तू न्यू कहिए, "महाराज क्यों मारा?" अच्छा। और मैं न्यू कहूंगा, "तन्ने मेरा सुपना खराब कर दिया।" ठीक। और फिर तू के पूछेगी? फिर मैं न्यू पूछूंगी, "महाराज, सुपने में के देखे थे?" बस, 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 बस। और मैं सुपना बताऊंगा और गूंगी न्यू टापम टाप बोलेगी। तो महाराज लंबा हो जाओ, पुआ लिया। ओए। टेम उसका। अरे आगी के? आई से। आगी के? रतन कौर आगी के? आ बाली से। महाराज खड़ा हो जा। हेलो, ओ जा कोई। हट! हट! उल्लू की पट्ठी। नींद खराब कर दी मेरी। महाराज, के हो गया इसे नींद में? इतना बढ़िया सुपना देख रहा था। सुपना? सुपने की इसी तिसी मार दी मेरी। महाराज, सुपने में इसा के देख लिया, मैं शिकार बना लिया। सुपना इतना बढ़िया था। हाँ। तूने सारी रेरे माटी करवा दी। के देखा था सुपने में इसा? के देखा? हाँ। अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। मोटा चाला? घणा ए मोटा। किसा चाला? सुने। हाँ। जणु खांडेराव परी की गैल्या। हाँ। या परी। यो गूंगी है। गूंगी कोन्या। हाँ। परी। हाँ। और इंद्र के दरबार में। हाँ, हाँ। जणु खांडेराव परी की गैल्या, मैं रात बण्या तबले आला। और के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बण्या तबले आला। खांडेराव परी की गैल्या। देख रहा था, कदे नहीं देख सकता मैं। अच्छा महाराज, फेर सुपने में यो नाचे और मैं तबला बजाऊं। और तू तबला बजावे। क्यूकर क्यूकर तबला बजावे और कइयां कइयां नाचे, सारी बात बता। इब सुन। सुना। मैं गया। हाँ। और तबले पे बैठ गया। बैठ गया। या आई। आ गई। और इन्ने के करया? के करया? या बांध घुंघरू नाचण लागी। हाँ। बांध घुंघरू नाचण लागी, छन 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 करती जा। मन्ने तबले में बोल बजाए, तिरकट तिरकट ता ता धा। सा रे गा म पा धा नी सा, सा नी धा प म ग रे सा। सारी महफिल करे सराहना। अरे वाह भाई, वाह भाई, वाह भाई वाह। सारी महफिल करे सराहना, वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। मतलब सारी महफिल, जितने आदमी, जितने देवी देवता बैठे थे, वाह वाह करे थे। सब न्यू कह, "वाह छोरे, कितना सुथरा तबला बजा।" फिर महाराज किसे ने कुछ इनाम भी दिया? इस तै कोन्या दिया। और? मेरे तै दिया। के दिया? ले। अरे एक इनाम में मिली अंगूठी, ओ, एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। इनाम में, इनाम में। एक इनाम में मिली अंगूठी और एक मिली या सोना की माला। आहा। ये इनाम मिला। बहुत बढ़िया। और भी मिला इनाम। फिर महाराज न्यू बता, जड़ै यो नाचे थी स्वर्ग में, ओड़ै सारे देवी देवता बैठे थे। सारे, कृष्ण जी अलग बैठा रुक्मण ने लिए, इंद्र इंद्राणी ने लिए अलग बैठा, ब्रह्मा ब्रह्माणी और सारी राणी बैठी उड़ै। अच्छा। और के? तो किसने के के दिया, खोल के बता। सबने दिया। के के दिया? खास खास बताऊंगा। हाँ, बता। सुन ले मेरी बात। ऐसी कसूती सर पे विपदा, इस मरजाणी ने दई मुझे। और या गुट्ठी सै ब्रह्मा जी की, बिरमाणी ने दई मुझे। या गीता, श्रीमद् भगवत गीता, या गीता है श्री कृष्ण की, रुक्माणी ने दई मुझे। या माला सै ब्रह्मा जी की, या माला सै इंद्र जी की, इंद्राणी ने दई मुझे। या माला सै इंद्र जी की, इंद्राणी ने दई मुझे। फिर महाराज न्यू बता, उड़ै भोलो बाबा बैठे तो? भोला भी था, पार्वती भी थी। वाह, के दियो? दोनों ने दिया। के? इसी चीज दे दी, सोना चांदी किमी भी कोन्या। फिर? भोले ने के दिया? हाँ। और पार्वती ने के दिया? के दिया? अरे पार्वती ने दई भभूति, पार्वती ने दई भभूति, शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। महाराज, जुलम हो गए। देख ले, न्यूए जुलम कर दूं। पर मेरे एक बात समझ में नहीं आई। हाँ रतन कौर। तू बतावे सपने की बात और ये चीज हकीकत में दे रहा है। बिल्कुल, सुपना देख रहा था मैं तबला बजाऊं, इनाम दिया वो तेरे तै लाके दे दिया। ओ बेटी का बाप, न्यू बता, सुपना मां का खोस है और दे। ये कोई कला है मेरी। अच्छा, मतलब सुपने में तै चीज लेण की कला? बिल्कुल। और के के कला है तेरे भीतर, जिसी सुपने में चीज काढ़ ली? मेरे भीतर और भी कई कला है। कौन कौन सी? अरे न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं, नृत्य कला और तबला बजा दूं, नृत्य कला और तबला बजा दूं, रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप से, अरे धूप ते पकवान बणा दूं, छह और राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्नै 14 विद्या सीखी है, हो, 14 विद्या सीखी है और 15वीं का है पाळा। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आळा। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आळा। इतने काम मैं कर दूं। जुलम हो गए महाराज। देख ले। मैं तो पुच्छ कर दी बिल्कुल। ओहो। न्याय नीति वेद शास्त्र अस्त्र शस्त्र जाणू सूं, नृत्य कला और गदा घुमा दूं, रण में तरंग पिछाणू सूं, सूरज की धूप ते पकवान बणा दूं, छह राग बखाणू सूं, मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्नै 14 विद्या सीखी है अर 15वीं का है पाळा। अर जणो खांडेराव परी की गेल्या रात बण्या मैं तबले आळा। महाराज, दो विद्या कमाल की तेरी। तावड़ा सी गुलगुला बणा द्या। हाँ। ओहो। अर सुपना में चीज काढ़ ल्या भाई महाराज। इब भी तो 14 विद्या है, दो सीखे पाछे तो 16 कला हो जाएगी मेरी, कृष्ण जी बण जाऊंगा मैं। अच्छा। हाँ। वो कद सीखेगा? टाइम लगेगा। अच्छा, अच्छा। हाँ। महाराज। हाँ रतन कौर। महाराज। बोले ने। मैं नहीं बोल रही। महाराज। अरे? फिर बोली। अरे मैं महाराज, मैं बोली। अरे गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। अरे गूंगी बोलगी। बुला दी। महाराज। मान गई? ओ। रामफल भी नहीं मान्या था। अच्छा। हाँ, खांडेराव परी, बोल। महाराज। हाँ। आप एक बात बताइए। हाँ। ये सारी चीजें, आप चेन, अंगूठी, ये माला, ये कहाँ से आई आपके पास में? सुपना में। सुपने में? पर ये सारी चीजें तो मेरे साथ में हकीकत हुई है महाराज। हाँ, तो हकीकत तेरे साथ हुई कि मेरी गैल तो सुपने में हुई। नहीं महाराज। हाँ। आप हैं कौन, पहले आप ये बताइए। हैं? आप हैं कौन? तेरो फूफा। हैं? अरे अब तू होगी गुलाम, कह फूफा राम राम। भाई, आपके सामने शर्त लगाई थी ना, जो सा पहले बोलेगा असल बाप का कोन्या। इब तू मेरी गुलाम बन गई। महाराज, मैं आपकी गुलाम तो हो गई। बन गई। बन गई महाराज, मैं आपकी गुलाम बन गई। पर आप एक बात बताइए, आप हैं कौन? ये जो आप सारी चीजें निकाल निकाल के दे रहे हैं। मैं हूँ कौन? हाँ। मेरा परिचय तो सुन, किसके आगे जाके नाचती है तू? इंद्र राजा के महल में। तू भी सुन ले। इंद्र के। लालची औरत। इंद्र के दरबार में। इंद्र के दरबार में। जी। जाने वो इंद्र कौन है? कौन? उस इंद्र का मैं पोता हूँ। हैं? जिसके आगे तू नाचे, मेरा दादा है। उस इंद्र का मैं पोता हूँ और गंधर्व सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी, बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट रया बेरा। मैनावंती बहन हमारी, मैनावंती बहन हमारी, राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम उज्जैन शहर में है डेरा। वीर विक्रमाजीत नाम उज्जैन शहर में है डेरा। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद, भाई दुनिया का देखा बोली है, मैं नहीं बोल्या, इसका मतलब तू मेरी गुलाम बन। हाँ, बिल्कुल महाराज। इब के करे, करे गुलाम? आप जो कहेंगे मैं वही करूंगी। अपने मालिक का हुक्म ही तो बजाता है। बिल्कुल। इब मेरा क्या हुक्म है तेरे लिए? आप बताइए। सुन ले मेरी बात, क्या हुक्म है मेरा। ले ये भी ले, गूंगी के बोलण पे है ये। दाबे बैठी थी ताई रुपया। कहिए। गूंगी कहूँ, खांडेराव परी कहूँ, के कहूँ तने? आपको जो अच्छा लगे वही कहिए महाराज। ये इस कथा की अंतिम बात है। एक भी लाइन छुटगी तो पूरी कथा खराब हो जाएगी। गुलाम बनगी। क्या चाहता है विक्रमाजीत? वो ये चाहता है कि हंसनी छुटा के लानी। कहाँ से? इंद्र के दरबार से। खांडेराव परी से भी शादी कर ली, इसको भी बचाना है। इब बनगी मेरी गुलाम परी। परी। हाँ जी। इब बनगी मेरी तू गुलाम परी। जी बिल्कुल। हरी मिर्च। हाँ जी। दो बार तू लेडीज बना दिया। हाँ जी। अब के मैं तन्ने अपना दादा बना रहा हूँ, तू इंद्र का रोल करेगा, इंद्र बना दिया। भाई इंद्र के लिए ताली मार दो, जोरदार ताली। हम अभी मृत्यु लोक में बात करें, तू स्वर्ग लोक में ऊपर जा, जा। मैं ऊपर सिंहासन में बैठ गया। हाँ। इब बनगी मेरी गुलाम परी। जी। तन्ने मेरा कहण पुगाणा हो। अच्छा। हाँ। तो सुनिए महाराज। मेरा कहण पुगाणा हो। अच्छा। हाँ। अरे जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना। अजीत सांवरिया, सुरेश गोला का चेला, गांव गढ़ी मासर से दोनों कलाकारों का सम्मान करता है। एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली। इब बनगी मेरी गुलाम परी, बनगी मेरी गुलाम परी। तन्ने मेरा कहण पुगाणा हो। जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। जो कह दूंगा वो कर देगी? हाँ महाराज, हाँ महाराज। देखना जी, करे नहीं करती, नाच के दिखा पहले हमने। महाराज, ये तो बहुत छोटी सी बात है। क्यों भाई, जब मेरी बात, आप भी चाहते हो नचवा दूं? अरे, जब इंद्र के आगे नाचे, म्हारे आगे के शर्म आवे तन्ने? महाराज, नाच दूंगी मैं। ना, मेरा कुणबा बैठा, सारे कुणबे आगे नाच के दिखा। तो मेरी गुलाम है, गुलाम पे तो काम लेंगे भाई। ताली बजा दो जोरदार, नाच के दिखाए एक बार। घाघरा पहरे हांडे है, किम्मे भी कर नाच। लहरा। इतना तो न्यू नाचे के न्यू कर रहा है। इन्हें लहरा नागिन का बजा, मैं तो नचवाऊंगा, मेरे गुलाम है। पीछे। कह रही कि जो कह दोगे वो कर दूंगी मैं, पर मेरी जान बचाणा हो। डांस अच्छा लगा तो ताली मार दो एक बार जोर। तेरी जान बचाणी है। महाराज। उड़ै जाके भी तो नाचती होगी। हाँ। कितने जा तू बात करे है? हाँ। जी महाराज, आपको नहीं पता महाराज, इंद्र के दरबार में जब जाती हूँ ना, हाँ। मुझे कितनी तकलीफ सहनी पड़ती है। राण दे, मौज लेवे, चटोरी हो रही है तू। मौज? और के, वहां जाके डांस करे, नाचे कूद। भाई, अभी थोड़ी देर पहले वेद पटवारी जी को न्यू कहे, जब आदमी खुशी होता है तो नाचता है। अच्छा। भाई, तू खुशी में तो नाचती होगी। नाचे कूदे, नाचे कूदे सुरग लोक में, नाचे कूदे सुरग लोक में। कित जान फंद में फेरी सै। अरे इंद्र राजा की दिखी, इंद्र राजा के पड़ी कैद, मेरे तन पे बिपता गहरी सै। इंद्र राजा के पड़ी कैद में, तन पे बिपता गहरी सै। आज तलक तू बोली कोन्या, क्यों बन रही थी गूंगी बहरी सै? अरे इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। मतलब तू मजबूरी में नाचती है? हाँ महाराज। उसने तेरी माँ को कैद में घेर रखा है। जी। अपनी माँ के प्राण बचाने के लिए तू नाचती है। हाँ। ओहो यार, ये तो इंद्र बड़ा किडनैपर हो गया। हंसणी नै यो किडनैप करे, तन्नै यो, तेरी माँ नै किडनैप कर ली। हाँ महाराज। चिंता मत कर। हाँ। कोई बात नहीं, थारी सबकी कैद छुटाऊंगा। हे रे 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 रे। सबकी कैद छुटा दूंगा, तेरे साथ सुरग तक मन्नै जाणा हो। वो इंद्र कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। इंद्र कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। आज के बाद तुझे नाचने की जरूरत नहीं है। क्यों? क्योंकि तेरा मेरा ब्याह हो गया। ब्याह हो गया? हाँ। महाराज, ये बात तो महाराजा को पता नहीं है। शायद आपको जान इंद्र राजा को पता नहीं है। जान के अचंभा होगा, जब मैं पिछली बार आया तो मैं न्यू कह के गया, एकादशी माता छम्मा गेल मेरा ब्याह हो जा, सच में ही हो गया। एक बार आशीर्वाद में ताली बजाना आपका फर्ज बनता है। ईब तू जागरण गा, तेरा डांस डूंस बंद। महाराज। हाँ। पर वो इंद्र राजा को नहीं पता कि आपका मेरा ब्याह हो गया। आप पता चल जाएगी। नहीं। इब तेरा मेरा ब्याह हो गया रे, तेरा मेरा ब्याह हो गया, डरने की कोई बात नहीं। वो इंद्र राजा, वो इंद्र राजा मन्नै बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। इंद्र राजा मन्नै बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। चुपकी हो जा, चुपकी। क्यों? इंद्र तन्नै बहू बना ले? जी महाराज। मेरा दादा है वो, और वो तन्नै बहू बना लेगा तो नाश ना हो जाएगा? क्या हो जाएगा? फिर तू दादी बन जा मेरी, फिर तू दादी बन जा मेरी, के तेरे जात जमात नहीं। सांप के मुँह छुछुंदर फंसगी, अच्छा। बचने के हालात नहीं। सांप के मुँह छुछुंदर फंसगी, बचने के हालात नहीं। मैं अपने आप देख लूंगा, अपने आप देख लूंगा, रस्ता तन्नै बताणा हो। अच्छा, मानोगे नहीं? रस्ता बता दे, सुरग में चाल, तन्नै छुटाऊंगा, हंसनी नै छुटाऊंगा भाई, एक बार लेके चाल। देख ले, सोच ले एक बार, कदे वो तन्नै भी मारे, मन्नै भी मारे। मारे कोन्या। बड़ा खतरनाक है इंद्र राजा वो। कोई बात ना। महाराज, देख ले। मैं अपने आप देख लूंगा, हाँ। बस रस्ता तन्नै बताणा हो। अरे उड़न खटोला, उड़न खटोला। उड़न खटोला आ गया, बैठ तू मेरे साथ रवाना हो। उड़न खटोला आ गया, बैठ तू मेरे साथ रवाना हो। दिन छिप जाता है, दोनों बात कर रहे हैं। उड़न खटोला आ गया महल के छत पे। जी। 1 घंटा और लेट होगी। न्यू बोली के उड़न खटोला आ गया, विक्रमाजीत राजा साहब, मेरे साथ बैठ लो, इब देखी जागी वो मारेगा, छोड़ेगा के। उड़न खटोला आ गया। इब you mic धर, बैठ उड़न खटोले में और लेके चाल सुरग में। हो! सन्नी पुरोहित। आगे सुरग में आगे। कड़ै इंदर? वो रहा, वो रहा, वो रहा। एक काम कर, तू जा और तू बात कर। वो छो हो जाएगा। अरे छोड़े ना, मैं आप देख लूंगा। आज मैं वैसे भी 1 घंटा लेट। कोई बात ना, तेरी गैल छुटा दूंगा। 1 घंटा लेट होगी। तू, तेरी सारी छुट्टी करवा दूंगा। जब तू जा, मैं देख पीछे तक। अगर, मेरी बात सुन, ब्याह कर रख्या, भगा के ना ला रखी। अगर किमे ऊक चूक होगी तो मैं आगे आ जाऊंगा। जा। बचा लिए। तू चिंता ना कर, जा। महाराज की जय हो। ओहो, जय जुआ तो होली खांडेराव परी। जी महाराज। एक बात बता, टेम देख्या के हो रहा है? हाँ महाराज, 1 घंटा लेट हो गई आज मैं। इतनी लेट क्यों? महाराज, रास्ते में कुछ दिक्कत हो गई थी। ना सोचिए, राजी बात कर रहा हूँ, मैं न्यू गुस्से में आया करूँ। अरे अब सजा मिलेगी तन्ने इस बात की, मेरी बात सुन ले। सजा? हाँ। खांडेराव आवण में रे, खांडेराव आवण में रे, तन्ने क्यों कर दी इतनी देरी? इक तबले आला, इक तबले आला लाई सुन के तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला लाई देकर तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला? जी महाराज। कहाँ तै लेगा ये? धरती पे तै? हाँ महाराज। मतलब धरती पे तै तो बिना मरे कोई आदमी नहीं आ सकता। पर महाराज क्या करूँ, वो जो मेरे गेल था ना तबले वाला, वो तो भाज गया कल। क्यों मृत्यु लोक का माणस ल्याई? बढ़िया बजाने वाला है। मृत्यु लोक का माणस ल्याई, क्यों बिना इजाजत मेरी? यो लाख कही, मन्ने लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। लाख कही यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। अरे इस गलती की सजा मिले तन्ने, पड़े नरक में जाणा हो। मेरी खता माफ, मेरी खता माफ करो देवी राज के, पुत्ता नहीं पिछाणा हो। खता माफ करो देवी राज के, विक्रम नहीं पिछाणा हो। विक्रम? जी। खता माफ करो देवराज के, अपने पोते विक्रम को नहीं पिछाणा हो। मेरा पोता? हाँ। अरे यो के सिस्टम, दादा ओड़ पोता ओड़, के मतलब है? देवताओं का राग है, किमे भी हो सके। अच्छा। दादाजी प्रणाम। प्रणाम, प्रणाम तो होली, पर मेरा तो कोई बेटा है कोन्या, पोता कित तै आ गया? कमाल की बात करो हो। हाँ। आप तो नाच देखने में व्यस्त रहते हो, पता ही नहीं थारा कोई बेटा भी है। याद करिए, आपकी सभा थी, उस सभा में आपका लड़का गदरब सेन आ गया था। हाँ। आपने श्राप देके मृत्यु लोक में भेज दिया था। हाँ। गदरब सेन की तीन औलाद हुई। एक लड़की मैनावंती, जिसकी शादी धारा नगर के पदम सेन के साथ हुई, जिससे गोपीचंद्र और चंद्रावल पैदा हुए। हाँ। दो बेटे, एक भरतरी जो उज्जैन नगरी का राजा था। आज उन्होंने जोग ले लिया। अलवर के सरिस्का जंगल में बाबा भरतरी का बहुत बड़ा धाम है। बोलिए भरतरी जी महाराज की जय। और उन्हीं का छोटा भाई विक्रमा, आपके सामने वीर विक्रमादित्य खड़ा है और मैं आपका पोता, आप मेरे दादा। भाई वाह, पोते चाले पाड़ दिए, पर एक बात बता। हाँ। तू एक चक्राम के अट फंसू, यहीं आ जा तू। दादाजी। हाँ। मुझे किसी जरूरी काम से आपके पास आना था। जरूरी काम? चूंकि मेरा मानव का चोला है। अच्छा। मैं जीते जी स्वर्ग में नहीं आ सकता था। हाँ। ये परी श्रापित है। हाँ। इस परी की माँ को आपने कैद में घेर रखा है। बिल्कुल घेर रखा। इस परी को आप आजाद करिए, इसकी माँ को भी आजाद करिए। क्यों? और इन दोनों से पहले वा जो हंसणी कैद कर रखी है, आपको कहा था हंसों ने कि बिसवे 20 विक्रमाजीत, वो बिसवे 20 आपके आगे खड़ा है, मैं ही विक्रमाजीत हूं। उस हंसणी को छोड़ दो, इसकी बंद छोड़ो और इसकी माँ ने भी छोड़ो। अच्छा, वो बिसवे 20 तू ही है? हाँ दादा। चलो, एक बात की तो खुशी है भाई, दादे का रूप पोता होया करै, बिसवे 20 तू है, कोई दिक्कत आली बात कोन्या। पर सुन ले मेरी बात। पर दादा, न्यू बता। हाँ। तू बिसवे 20 के नाम तै चिढ़ गया? हाँ, चिढ़ गया मैं, क्योंकि बिसवे 20 मैं ही हूँ। तू बिसवे 20 है? बिल्कुल। जाणै के हो बिसवे 20? बिल्कुल जाणू हूँ। बता देगा? पूछ ले। अगर आपके ये बात गड़े छाती में, दिल में गड़े, तो आप ताली बजाना सुनने के बाद। बिसवे 20 का मतलब क्या होता है? बताइए दादा इंद्र जी। जी। एक का मतलब क्या होता है? ओम। दो। जमीन आसमान। तीन। लोक। चार। वेद। पाँच। तत्व। छह। शास्त्र। सात। दीप। आठ। अष्टवसु। नौ। खंड। 10। इंद्री। 11। रुद्र। 12। सूर्य। 13। रतन। 14। भवन। 15। तिथि। 16। श्रृंगार। 17। विषय। 18। पुराण। 19। उपनिषद। और 20। 20, बिसवे 20 भगवान का नाम, जिनकी चार चार कलाएं हैं। मान गए दादा, मान गए तन्नै। इब एक काम कर। हाँ। कैलाशचंद कह दिए छोड़ हंसणी, कैलाशचंद कह दिए छोड़ हंसणी। जो पड़ी कैद में तेरी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई हुशियारी। शाबाश लाडले विक्रम, तेरी देख लई हुशियारी। इब एक काम कर दादा। हाँ। करो आजाद परी ने दादा। इसने क्यों आजाद करवा रहा तू? हंसली ले जा, इस गैल मैं ब्याह करूंगा। आ दादा! पागल तो नहीं है दादा? क्यों? करो आजाद परी ने दादा, या लगे बोहड़िया थारी। ना भाई ना, यो गलत बात नहीं, बोहड़िया थारी क्यूकर, मेरी तो बहू लागे है या। क्यूकर? मैं ब्याह करूंगा इस ताईं। मन्नै कर लिया? भाई तू तो मेरी जान, कलेश हो गया। बिना होया पोता आ गया और मेरी बहू भी ले गया, देखियो गलत बात तेरी। दादा, ना, ना, ना। हैं? इन्हें छोड़ और मुंह दिखाई में वा हंसणी दे। दोनों लेके जागा। ओहो। और इकी माँ जो है, और मैं भी नहीं आऊँ आज के बाद। चल कोई बात नहीं, इसकी माँ ने तू रख ले। माँ तो छोड़ दे दुष्ट। और आज के बाद आऊंगी भी नहीं मैं। आज के बाद छुट्टी कर इसकी। छुट्टी? हाँ। चल कर दी, मोहर पकड़ लूंगा। करो आजाद परी ने दादा, करो आजाद परी ने दादा। यो लगे बोहड़िया थारी। परी हंसणी दोनों ले जा, तू भूप बड़ा न्याकारी। परी हंसणी दोनों ले जा, भूप बड़ा न्याकारी। अमित चौधरी, अमित चौधरी, हाँ। अमित चौधरी, छम्मा तिवारी। ए रे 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 रे। अमित चौधरी, छम्मा तिवारी, हरी मिर्च का गाना हो। करया सांका तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उलाहना हो। करया सांका तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उलाहना हो। करया सांका तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उलाहना हो। करया सांका तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उलाहना हो। ये कथा